नमः स्वधायै च स्वाहायै च नित्यमेव भवत्यहम्। देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वधायै च स्वाहायै च नित्यमेव भवत्यहम्। ओं तत्सद्ब्रह्मवादे तावत् चतुर्थे फाल्गुनमासस्य कृष्णपक्षस्य चतुर्द्वादश्यां त्रयोदश्यां रविवासरान्यतायाम् एतत्ते अन्नं ये च तान्हुम्। یِمن پیترن وۄنۍ تھاوُن چھُ یِم انہٕ کن، تو وہ آپ ان دیتے جائیے۔ سُہ گوٚو تِتھَے پٲٹھۍ تِمن اَن تھاوُن، ترٛاوٕنۍ رَژھِ ہنا، رَژھِ ہنا، رَژھِ ہنا۔ پِتامہو ایتتتے انم یہ چ تانہُ، پرپِتامہو ایتتتے انم یہ چ تانہُ، ماتا ایتتتے انم یہ چ تانہُ۔ ییٚمِس ییٚمِس تۄہہِ تھاوُن چھُو، یعنی یِم تُہٕنٛدِ بُزرگ یِم زَن مٕرت آسَن، انتردھیان گٲمٕتۍ آسَن، تِمَن سارنٕے ہٕنٛدۍ ناو ہٮ۪تھ تہٕ یِم ترٛاوٕنۍ۔ لیکن اَکھ کَتھ گژھِ یاد تھاوٕنۍ، ییٚمہِ ساتہٕ یہِ ترٛٲوِو تُہۍ، کھووُر کوٚٹھ گژھِ آسُن بۄن کُن پرٛتھوی سۭتۍ۔ ماتृपक्षाः ये च ये चान्ये पितृपक्षजाः। वर्षेषु बन्धूनां ये कुलेषु समुद्भवाः। ये प्रेतभावमापन्ना ये चान्ये श्राद्धवर्जिताः। अन्नदानेन ते सर्वे लभन्तां तृप्तिमुत्तमाम्। समस्त मातापितृभ्यः द्वादशदैवतेभ्यः पितृभ्यः अन्नं स्वधा।